महाराज के आनंद की। चाल जगदंबी तोन मारो वंदन। बोल, बोल, बोल। ए, अगो जगदंबी तोन मारो वंदन। ए, अगो जगदंबी तोन मारो वंदन। ए, कसे न लेगी ये लाले नना साबे। लेगी ये लाले नना साबे ना, बोरुडी गावडी दारी तक साबे ना। ए, बोल, बोल। बोरे सारू, हा। ये बोरे सारू, याडी बोरे सारू, मैया तोन मारो वंदन। जय हो। कहा लेगी ये लाले नना साबे ना। गोरुरी गावडी जारी एक साबेना। ओरे सारू मैया तोन मारो वंदन। ओटो पेर दय अभी मारो नंदन। ए छोरा। ओटो पेर दय याडी। ए। भी मारो नंदन। चाल जगदंबी तोन मारो वंदन। ओटो पेर दय अभी मारो नंदन। ए ओटो पेर दय याडी। ए। भी मारो नंदन। ए, कुण पळावे तो भाटार हो रंगा। कुण पळावे तो भाटार हो नंगारा। कोई फुंदो तो काई फुडेरो सीरा। भाई वा, भाई वा, भाई वा। पळावे तो भाटारो नंगारा। कोई पैदा हुए क्या? पैदा हुए क्या? पैदा होने भी वाला नहीं। पैदा तो हुआ नहीं, पैदा होने भी वाला नहीं। जो पत्थरों में से आवाज निकालने वाले का नाम है सेवालाल। सेवालाल। वो भीमा धर्मणी का बाल नहीं, बैठे हुए बंजारा को लाल लालो लाल भी था, वो एक पृथ्वी का मोल भी था। कोई पळावो तो भाटारो नंगारा, कोई भूंदो तो काई फुडेरो सीरा। ओ जगदंबी तोन मारो वंदन। जय हो। अबे तोळी पैदा वियोच। हा। पैदा वेवाळोच मामा। कोनी रा। भाटा माईती आवाज फोडेवाळेर नाम तो सेवालाल। हवनी। वो एक पृथ्वीरो मोल र। वाह। पण हा। सेवा भायारो महत्व कळो कन्ना? कन्ना रा। गोरमाटीऊन, हा। सेवा भायारो महत्वच कळो कन्ना? कन्ना। सेवा भाया गो जना। वाह। रामराव बापूरो महत्व कळो कन्ना? हवा। काई काई भजन्या तो खूपच वेंडे छ। हावनी। काई छे नी काई मुंडे केतने म्हणजे वो तसे जाव गो। हा। जत्रा जत्रा। वाह। जत्रा जत्रा मार कळजे कनेती धन्यवाद करेर छ। हा। ओतराई हमार मुंडे साहेबेन कमीच पडेवाळोच। कारण की ओर साऊंड। हम अंगाडा विचारा जाऊच केर छ। हम ओन काई नी कमी करकेर गरज छेनी तो ज्यादा ही करकेर गरज छेनी। हावनी। फक्त एकच विनंती किदे हम तम। वाह। वेंडे महाराज बला लिदे आता। हा। महाराज अतरा वेंडे चायनी। स्वर्ग गिर्ग काई छेनी कच। हाव। खूपच दकायच म्हणू। अतरा पागल महाराज रच। हाव। स्वर्ग छेनी बापू, अब हमार गऊन पाणी छेनी। हा। ऊपर काई छेनी, अब पाणी पाडद। हा, पडच काय पाणी? येन लगाव पाणी पाडेन। हा। अरे टांडरी पाणी देन रे धन्या। हाव। अन वो जळी थळी कष्टी भरान उरेवाळ टांडरी केरी छ। हा। आओ, आओ। आओ। तू पिलन म नाही लाद। हा। हा। आपले अरे वो पृथ्वी भिजो वाळेर नाम भगवान छ। वा। मी दृष्टी करीन वाकुडी पाडीन, ब्रह्मांडाची उतरंडी, येथे 33 कोटी देवाची काय प्रौढी. ऊ एक भगवान स्वयं छ, पण कना छ? कना र? रामराव बापू भगवान र। हवा। कना र? वा। सासो सासेरी। हा। देवी मनक्यार मानच। हवा। रामराव महाराज। हवनी। बापू हाडकी शिवाय कोनी बोलो। वा। कलंकी शिवाय कोनी बोलो रामराव बापू। हा बरा। धनु भिया, मार भोजाईन बोलन देख रे, धात जावच। हाव। आपले मन वंदुन बक्कम बदलच। हाव। मै तमारोच भे ना। हाव। आपले मन वंदुन बक्कम बदलच। छनी। आता तो ना, काही मत करो। काय वागो? अरे, लिस्ट चाले तो आरामेती। तमारे मन हमारे मन काहीच बदल छेनी। हा। तमने मन मोम काही बदल छेनी, से सारखोच। हावनी। धनु भिया, पण अंगाडा रहू हसा। हा। नानी, खरो खरो, तोन छोरा कतरा छ? दी छोरा। दी छोरा। नाना, चलो, पण अंगाडा झडपतो तो नानी। हावनी। खर वात केन काय हरकत छेनी नी? जुने जमाने। हावनी। हा। अब बाई मनक्यान झडपरे कोनी। हा। जेती ज्यादा न ओमई एक हमारी एवढी, तमारी एवढी छेनी। हा, आपणे हमारी एवढी जको मोदी मिनार मिना 1500 दे देरोच। हावा। ओम तो खूपच इजारदारीला जाऊ वेगीच। हा, ना। भजन काही केरोच? काय रा? सासो सासे। ए तुळशी देवी ना, ए भला। तुळशी देवी ना लगाय रे ध्यान, रेगो भूको खातो कोनी आन। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई। तुळशी देवी ना लगाय रे ध्यान, रेगो भूको खातो कोनी आन। रामराया, रामराया, बेटो। निरंकारी रे। अवतारी बेटो रे अरदासे। आओ। हा। हा, जाधव, लक्ष्मीबाई जाधव, रेवाळ नागापूर, ये मार याडी सामुती, पेलज बहुनी लक्ष्मी सामुती आई छ। हावा। मार सामुती लक्ष्मी छ। हा। नानी पण मार मोठी याडी छ अब तू। हावा। काही केवाळो छेनी पण झडपते ते, अब झडप रे कोनी। हावनी, वो केते ते नी। हा, अंगाडा केते ते। हा। सुटरेवाळा आबे तोणी कतरी वेळा मारूची। छेनी नी, मारे एक साथ तो पुवे जावच। हा। मारेस मत। हाव। अब जमेनी। कहा? मार सांभळाव तो ना। मारेस मत। हा। अनुभव छ मन अनुभव। हा, काय रे? याडी मळच। हा। याडी मळच। बाप मळच। बापई मळच। हावनी। भाई मर जाय तर भाई मळच। हा। भेने मर जाय तर भेन मळच। हा। टांडरी मळगी, मरगी। हा। मळेनी। कसेन मळिय? मळच। ए बाबो, हा। बाबो, अनुभव छ। हा बरं। अनुभव छ। मारी याडी मरगी। हा, मरगी। मरगी। हवनी। नानी, हाव। बलडा बलडान रोरो। हा। अलडा अलडान रोरो। रोरो। सात आठ डोकरी आई। आई। ए मधु। औ। मधु। औ। गचप। गचप। ऊ याडी काई कलागो? न हम याडी। हम याडी काई? हा। याडी एकच मरी। हा, सात। 8-10 याडी आवगी। आवगी। विषय पर खुश वेनताणी। ए बापुरो, सुदर्शिंगेरो जमाई। नामगी रवि भाऊ जाधव, ये हमार रेवाळो वडत्या हमारो, एर सामुती बोरे गामे वाळो, एर सामुती 101 रुपयार भेट म्हणजे भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। हा। बाप मरगो। मरगो। काई मामा तार नाम? गोविंद नायक। हा। नायक बाप मरगो। हाव। आलडारो। आलडारो। आलडारो मा। आलडा, आलडान रोरो महाराज। असे डोकरी डोकरा आरे। आय। कुआरे। हा। बेटा, गचप र। आहा। ए छोरा। औ। गचप। हा। गचप। गचप। वो बाप काई न हम। हम बाप काई। 17। हा। मग बाप एक एक, एक एक जर बाप 3-3 एकर दिने। दिने। 51 एकर जमीन मळच। व मळच। कैक दनेन तारसरीको पिळो जरद भाई मरगो। हाव। तारसरी गच चले आव। चले आव। मधु। औ। गचप। गचप बेटा। वो भाई काई? हम भाई काई? भेन मरगी। हा। अशी छोरिया। हा। भ्या। औ। भ्या। औ। गचप। गचप। गचप भ्या। हा। वो भेन काई, हम काई? हा बरं। राखी पौर्णिमार दन आय रे भ्या। हा। तार हातेन रक्षाबंधनेन आय राखी बांध्या। हा। दवाळीर दन आय रे वीरा, तोन उटणा लगा दिया। हावनी। भ्या। हो। 1.5 वरस वेगे रे, टांडरी मरगी, एकही याडी कोनी। हा, वत जमच काई के ना? ही काई एकांदी गचप, ऊ टांडरी काई न हम टांडरी काई। दिसतंय तसं नसतंय। वा। नायक, हा बरं। दिसतंय तसं नसतंय, म्हणून जग फसते। हा बरं। सासो सासे। अवतारी रे। ए, शोधन देखो जन्मेर दन, खरे आये रे, देख भगवान। कुंडन देखो जन्मेर दन, जन्मेन आये रे सत्य भगवान। रामराव बापूर जन्मेर दन देखो दन। हवनी। चष्मा वाळा मामा, दने पर ध्यान रे, दुसरो भजन वेगो। हा बरं। रामराव महाराज जन्मेन आयो दन सक्करवार। सक्करवार दन। गुरु पौर्णिमा। हवा। दन सक्करवार। सक्करवार। हा। गुरु पौर्णिमा। गुरु पौर्णिमा। हा। वारे वा दन। हवनी। गुरु पौर्णिमा। अन सक्करवार। हा। तारीख 7। 7। 7 एकीम मोडावच चष्मा वाळा क बेकीम? एकीम। एकीम। हवनी। मिना? सातवो। एकीम क बेकीम? एकीम। 19ेर आंगेर एकेन? एकी। नवेन? नवेनी एकी। 2000 काई 1935 माहिती तीनेन? एकी। लारेर पाचेन? वन बी एकी। एकी पर जन्म लेवाळेर नाम रामराव महाराज। हा बरं। सासो सासे। ए, वर्ग सातवा नायक। वर्ग सातवा डॉक्टर, सारी जगेरो किदो उद्धार। वर्ग सातवा डॉक्टर, सारी गोरूरो किदो उद्धार। भाई बोल, भाई बोल। सासे सासे रवि समाजे। मारे बबला। हा। सातवा वर्गेवाळो सर डॉक्टर बण सकच? बळेनी। बळेनी। हा, हा। पण रामराव बापून गोरमाटी काई वेंडे रे काई? हा। डॉक्टर रामराव महाराज। हा। पण डॉक्टर र कोनी काई? रनी। र। हा बरं। र। हाव। पण वर्ग शिक्षण कतरा रामराव बापूरो? सातवा। सातवा वर्ग। हा। सातवा वर्गेवाळो डॉक्टर पच कुणसो र? कुणसो? DHMS? कोनी। नव्हे, नव्हे, हा, नव्हे। DHMS कोनी र? कोनी र। MBBS? कोनी र। नको। हा। पच MD? कोनी। MD कोनी र। हा। डॉक्टर र पच कुणसो असो? रनी। सर्वरोग तज्ञ। हा। सीर सज्जन। हा बनी। हर बीमारी औषधि एक। एक। हा, मोहन राठोड, रेवाळो नागापूर, या मामा सामुती 51 रुपयार भेट वच। ये बापुरो जमाई और साथोसाथ, हा, वसंत भाऊ जाधव, ये हमारो भाई, ये बापुरो जमाई, येर सामुती सुद्धा 21 रुपयार भेट वच। सासो सासे। अवतारी रे। नारायण पुलिस, रेवाळो सकरा नाईक तांडा, येर सामुती 21 रुपया। राठोड मदन बोरगाम। हा, राठोड मदन रेवाळो बोरगाम, ए मामा सामुती सुद्धा 21 रुपयार भेट वच। हा वा। भजन कसे सारू छ? हा वा। हा, पंतुल नायक, लोतारिया तांडा, एर सामुती 51 रुपया। रामराव महाराज रे बापुरे लडी पर 51 रुपया दिनो, सेवा भायार आशीर्वाद। वा। सासो सासे। आत किनवट छ। हा। आत मामा किनवट। किनवट छ। छनी। सुधीर सन राठोडेरो मोटो साडभाऊ, आरेपल्ली वाळो, एर सामुती 101 रुपयार भेट बीच, भेटी बद्दल धन्यवाद। वा। पच। हा। रामराव बापू कुण र, काई र, कसो र? हा। आत मोटो किनवट। किनवट। शेरवट पक्षा सिट्टी मोट किनवट। हा। किनवटेन मामा डॉक्टर छ। हावनी। डॉक्टर छ। छ। मेंदू तज्ञ डॉक्टर छ किनवटेम। हा। पण मेडिकल अलग। वेगळ। वरवनच मेडिकल। हा, वेगळ। हृदय तज्ञ डॉक्टर छ। हा। वरवन मेडिकल। हावनी। पेट विकारेरो डॉक्टर छ, वरकन वरवन मेडिकल। हा। जे डॉक्टरेर डिग्री छ ओस मेडिकल। हव। रामराव बापू कन ऊ कोनी। हावनी, ऊ र कोनी र। बीमारी अनेक। हव र। बीमारी अनेक। अनेक। हा। औषधी एक। एक। वाल किडनी जामेली वियन बापू कन चलेगे। हा। तीन दवाई the. The. पेलो लिंबू, हा। दोरी अन अंगारा। हा। ए गोरमाटीर छोरा। वा। Ton, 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 ton. भाटा नाही वेतो रे गोरमाटीर छोरा। हा। सासो सासे मारी। ए, जाग जावो रे गोरूर बंजारा। तार बीमारीन कर दूर करा, ओ बापूरो विचार करा। बाई, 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 रामराव बापूर जर वर्णन करतो बेटोनी, हा। समुद्र सरीक शाई कमी पडेवाळ छ। हव। ये पृथ्वी सरीको कागद बी कमी पडेवाळो छ। वा। दुखेरे दुखवटा पा मेलेचा। हा, जाधव रमेश, सकर्या नाईक तांडा, सरपंच, ये सरपंच भाऊ सामुती 101 रुपयार भेट वच। दिलीप भिया, हा। आपण के पा मेलेचा, दुःखे पा मेलेचा। हा बरं। आणि ये दुःखेर आता जर मन नानक्या सो कोणी दुःख वाटरो, मग फोटो परती विचार काढूच, मग काय आतेरो रहिवासी छेनी। हावनी। पण मग वो परतीप ना परतीच के दूचू की कसो छ। हा। ई तो होता महेनारो जोड हारी। कती उमरे गोर हारी। कती उमरे मावत गोर। तोता मैना गोर हारी। कती उमरे मावत गोर रे। ये घरेरो विचार भारी। वात चोरी वेती नारी। खोटे बाल मार चुका हो री। ये घरे माईरो रागो चलो गो। हावा। मैना दोईर दोई। ये टांडेरो कारभारी चलो गो। हा बरं। ये दी मैना वाट देखरी छ। वा। केरे भरोसे प छोडगो घर। हा। छोडगो तांडेर, केर भरोसे प कारभार। हा बरं। हा, दोई नानक्यास नानक्यास तीन बेटा, कररे विचार। वा। ये मैनाउन केरो आधार। हा बा। ई करणा को नाया तोड हारी। कच्ची उमरे मा मत तोड र। केरी तोड रे सेवा भाया। हा बा। पण अतरा कच्ची उमरे मा। हा। ई दोई जणा रे तोड हारी। कच्ची उमरे मा मत तोड ए, तिन्ही लोक रोवे तो विधी अरे। वाट जोवर। ए बाबा। तारी बाबा। नायक मारो कथा हो। दोई भेने केरी छ। हा। बाई, हाव। अब तरी आवच काई? वा। मोर, जंगलेरो मोर झुर्रो छ। हा। मोर झुर्रो छ टांगे सारू। हा बरं। आणि ये मैना झुर्री छ तोता सारू। वा। कुणसी हाटेन गोच काई? हावनी। पछ उत्तर के मेली छ। काय? एक गोरमाटीर लेंगी केरी छ रे, हा। गीत केरो छ। हा। छेळी रो छेळा किया, ढोरू रो ढोरा किया। ये बरे ढोलारी खबर रे आन। वा। विरळिया केदारा ढोलारी रे आन। हा बरं। छेळी वाळेन दिकायो कोनी, हा। ढोरू वाळेन कोनी दिकायो। हा बरं। ई या टांडे माईती गो। वा। पण रात गो कोनी, दनमानो लेगो। हावनी। दनमानो, पण कोई कोनी रोके। वा। ई रागो महेना रे तो। जाधव गणेश रेवाळो, बोंदड़ी तांडा, एर सामुती जमाई, एर सामुती 51 रुपयार भेट वच। आणि हमारो भगवान, काई छोर नाम? हमारे भगवानेर गुप्तदान आय छ 21 रुपयार, भेटी बदल धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। भजन कसे सारू छ? मनोरंजने सारू छेनी। हा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। येण्यासाठी। आणि आपण केरे छा भगवान। हा। भगवान। हा बरं। जे जे दिसे भूत, वा। ते जाणिजे भगवंत। हा। पण वो वरई खोटो छेनी। भगवान छेनी केवाळेरी खोटो छेनी। वा। का बाप मधु मादच बदल गो। हा। शाळा शिको कोनी तो अक्षरेर वळख छेनी तो बस कशेन की अक्षर छ करन। हवनी। हा? अज्ञान छ ऊ, मार भिया छ मोटो ढेर पण आणि एक तो कसो छ, हा। ई भजन करणो काई सोपा छेनी। हव। घरेर कडापो। मार धनुभियान घरेर कडापो। हा। एवढीर कडापो। वा। वो काई मातेम रेनी, पछू देवच छेनी के दो। खरं म्हणजे घरेर किटमिट वेगी भ्या। हा। हो जाई मार दिनी काई भांड दिनी। हा, लढाई मडाई वेगी। हाय वेंडे नाही बोलीच भ्या। तोन मालम छेनी? हा। सागाला धनु महाराज, हा बरं। सागाला नुसतं सागच म्हणतंय। वा। सागाला नुसतं सागच म्हणते। हा बरं। या कुंभारीच्या मध्याला वाघही म्हणतंय। वा। हा। जाधव प्रेमसिंग, जाधव प्रेमसिंग हमनेन कनेती प्रेम देन हमनेन बलायवाळो। ये बापुरो भेनोई, येर सामुती 101 रुपयार भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद। ओर सारू भजन कत जायचे आहे। हा। भजन एवढी ओवडी न जायचे आहे। हा बरं। केता केता फुटे नंगारा। फक्त तेरवी पाचवी करेवाळेन विनंती करू छु। हा। तेरवी करेवाळेन पेल विनंती छ। डबल बला नायक मत बला, मन काही छेनी। मार कारभार छ नगदी। तेरवी करते वियो। हा। याडी बापेन प्रेम लगान बोलते वियो तो तेरवी। हा बा। ना, ना। बापेन 6 महिना बोलेर छेनी। हा। याडीर थुतरे सामू देखेर छेनी। हा बा। सासून पोळी खराय शिवाय रेर छेनी। अन तेरवी। तेरवी। मधुकर महाराज। ओ। 15,000। हा। धनु महाराज, 8,000। चाटू काही वंदून। हा। आता चाटू काही साकऱ्या नाक। हा। बापेन न बोलते वे तो तेरवी काही करो छो? काय करो छो? अरे देव छ। हा। देव छ। हा बा। याडी देव छ, बाप देव छ, बापेरे पगे पर बेटारो जर मातो टेकते विये तो ओर नाम छ धन्य माता पिता तयाची। हा। करच नाना रे सेवा। कुण को तमनेन करे रे? हा। करच। पण गत कतेती फिसकच। हा बा। ई भाग आपले भागे सामू भळगो। ई भाग एवढी भळगो। हा। की सेवा डांडाळी वेगी। वेगी। एवढी दे। हाव। तमनेन लागिये। हा। नाना। हाव। तोन लागिये की भांडिये की भांडे नी हो। हा। ए, काटातीच काटा काढच। हा। तमान खाणो घाल दच। हाव। तम खाणो खाल दे। खाल दे। तमनेन बाज गोदडी नाक दच। नाक दच। तमनेन सवार दच। हाव। वंदूर कवाळ लागी रे लागी। हा। ट्युशन सुरू वेगो। वेगो दोई जणा ट्युशन। कु कच वो? कुर? वो कच भारी मस्त, केदू बाई। हा, क। आहा, आहा। आहा। हा। तार बापई भांडच। आहा। तारी याडी काले कस कस कररी छ। आहा। वाह। तार बेवाई बी भांडू करच बाप का एकला चली गी। वा रे पटे। आहा, आहा। ओढो कसो जाड तमारो सत्यानाश। हा। हा? हा बा। बाप छ। हा बा। केता केता फुटे। खुश वेनताणी राठोड संतोष बापुरो साडभाऊ, सुदर्शन मार बापुरो कारभारीरो साडभाऊ, एर सामुती 101 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। अबे तोणी जे बोलो खुश वेन हमारो राठोड बामणलाल याडी मर्यामा तमार कर्तबगारीम यश द, असा अपेक्षा व्यक्त करू छू। हा। विषय सुरुवात करेवाळ छू। हा, बरं। जर वा। याडी बापेर जर भक्ती कळगी तो देव कळगो। हा, अन तिसर तमार सामू एक विनंती छ। हा। तमई बी जरा हुशारकी कमी करा आपण। हा, तूई बी मामा आपण बी। हा। हा। अन वो कुण छ? कुण रा? वंदू बी ध्यान रे चाय आपणो। हवा। फेन मांगेनी। ए वीरा। हा। ए मोबी। हो। भेन मांगेनी धन दौलत रे वीरा। ए सोन चायेनी, चायेनी धन दौलत रे वीरा। ए बंगला चायेनी वीरा, चायेनी माडी। बंगला चायेनी मोबी, चायेनी माडी। मत करा रे वीरा, भारी रे साडी। खाली फोनेती, खाली फोनेती भेनेन बोला लिदो रे वीरा। बंगला चायेनी वीरा चायेनी माडी। वा, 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 वा। मत दरा रे मोबी भारी रे साडी। साडी मत दरायद रे। कोनी? 300 रुपयार साडी दराव रे। हवे। साडी गो केवाळ, ओर नाम छ भेन। भेन। 1000 रुपयार साडी मलका मलकान के लोकुन। बाई, वचेट भियाई केरो तो। हवे। बाई मार वचेट भोजाई केरी ती। हा। रेजो, रेजो। हवे। नानक्या, नानक्यार घरेर वो वहिनी तो आखात कररी ती। हवा। बाटी न घालते वेतरी तमारो बडाई करेवाळ ओर नाम छ भेन। यार दे, गिराक दे। हमारे सुदर्शन सिंह भाऊरो मोटो भाई कारभारी, ओर नाम अंबो राठोड, ए मामा सामुती 101 रुपया भेट वच, जे जबाबदारी छ अंबो मामा। हा। भेनेर। हा बरं। अब अंबो मामा तो परेगी। आज दी भेने छ काई को मन लाग। ओन भेनेर जबाबदारी। हा। तो पछ। वा। पछ, पण हमार गत कस वेरी छ? कस र? सगी भेनेन काई छेनी, साडी न पोळी। भेनेन काई छेनी, साडी न पोळी। भेनेरी आत्मा धक धक बळी। वीरा केताणीन, मोबी केताणीन गळे परधडी रे। वीरा केताणीन, आहा। मोबी केताणीन गळो तारो झाली रे वीरणिया। राखी सारू माग एक हात रे भेन मागेली। ए रवी। भेन मागेली। ए वेंडो। मागेली धन दौलत रे वीरणिया। ए राखी सारू माग एक हात रे। याडियो। हा। नणंदे जर आती विये। हव। नणंदे जर आती विये तो तमार भाषा बदल कर लो। हवनी। वेगी विये चूक। हा। पण आतेती अंग तरी भाषा बदल कर लो। हवर। तमार भेने हमार घर पामणी आवगी। आवगी। मामा। आव। ओ मामा। आव। येंदुरी भेने आपणे घर आवगी। हव। आवगी। हा। तो ये तोताच वेजाव, तोता। हा। कोकिळा। कोकिळा वेजाव। तमार पक्षा कोकिळा फिको। हा। काल परमेदन मामा मार साळी आई मार घर। आवगी। अन मार घरेवाळ कोकिळा। आव। मन कूक। आव। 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 ए बेरो। ए बेरो। हा। भाई, तमई को छो काई बेरो? हा, कच। कच? लाडेती कच वो। लाड कसे राय मनक्यान? हा? काई बेरो छी काई के तो खनकेशी मार देस नाही। खरो के मामा, मन मत गाळी द। हा। बेरो वो तरी आपण हासाचा भडा। हाव। ठांडरी कच, ए बेरो। औ। मको मनसे आटारो। ए आटारो। मन लोक केरेच हिरोन तू कीची मन बेरो। हा। मको काई है गो? औ। पूजा आईच कला मको आरती ओळ। हा। हा, पूजा, म्हणजे मार साळी नाम पूजाच। हा। काईच? पूजा। पूजा आईच मको आरती ओळ। उदे, हा। उदे, औ। उदे, हा। उदे। म केरी ती। म केरी ती। हा। पुसत जावा। हा। जो कोणी, हा। भाषा देख, भाषा सीख। हा। त्याची जाधव भाव की आप ही शिकला। Only one Jadhav होता। ओनली वन जाधव छा। जो कत की। हा। म केरी ती। हा। पुसत जावा। जावा। अन जस तस साडी लियावा। लियावा। मको चाल। हा, चाल। ध्यान से नी? हा। साडी कस? जस तस। जस तस। हा। कोरेर हाटे दकानेम गो। गो। दादा। औ। 60 एक रुपयाची जस तस साडी काढ बर। काढ। 60 रुपयार कोर साडी फेकेक साथ। हा। अरे बाप रे। वा। जसे काय आग्या मंगाळेर माकीच काट खादी। हव। कितीच वस। हव र। जाय तरी, जाय तरी, गेला, वाजव, जाय तरी, जाय तरी, गेला, चालू गेला। दादा, 700-800 रुपयाची साडी काढ बरं म्हणलं. पळाटी काही शियाळेम खुलच भावकी, जूच खुलगी. हा। मको तू, हा। राठोडेर बेटी छी. तारकन नखरा कतराच? 36. हा। तू 36च नखरा. तू 36 नखरा. मग वडत्यार बेटा छू. येन 72 खोड्या येन कच. 72 खोड्या कच. हा। ले जान बस स्टँड मग थांब. हा। भेनेन बलार अक्कल शिक जाव. हा बरं। हा। हा। विनोद भाऊ राठोड, हा, हमारे सुदर सिंग महाराजेरो कारभारीरो नानक्या भाई एर सामुती 51 रुपया। हा, भियारो छोरा संदेश सुदर्शन राठोड एर सामुती 51 रुपया। ओ बापूरो बेटा, असे प्रत्येकी 51-51 रुपया भेट वी, भेटीबद्दल धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। हा। ओर सारू भजन केरो छ। काय रा? विषय कत छ जन। हा। बस स्टँड थोप दिनो भावकी। हवा। आणि भेनेन बलाय सारू। हा। मन मालम र तार भेन आई। हा बर। की तोन मन पोसत ले जातो आहोत। हवा। आप देखला नी मको। हा। उष्णा गहू कतराक दन कामी आवच। हवा। हॅलो, बाई। हो। काही वेगो को मको, 3 दन वेगे भजन बोल बोलन आयो। हा ब। घर आत्या आत्ते। हा। दुख मत वाटेत बाई मको। हा बा। अन काही हिम्मत मत छोड, काही कोनी पण डॉक्टर केदनोच काही तार गॅरंटी छेनी करन मधु। हा बा। अन मन लोईर उलटी वेगीस, थांब जाईस बाई। हा। भाईन लोईर उलटी वेजाय, भेन थांब जाय। थांबे नी। कपडा देख लिए, भेन मेकअप करिये। कसेन करिये? भेन छोर नाम भेन छ। हा बरं। पण हमार भेने आवगी तमार भाषा बदलगी। बदलगी। हा। हा। राठोडेर छोरी छे नी। हा। कुक? कुं र? छेळी कन्नाई हमार घरेर सताई कोनी। हा। कन्नाई प्यारे। हा। इमानदार, इमानदार सोगन। सताईच कोनी। अन वदन कु केरी छेळीन। कुं र? थीर, हा। सिंग मोडी, हा। बक्क वेळार देखरे छू, फरक फरक करीची, दुसरोई तोळ लागी। हा। मार भेने आप सिंग मोडी। हा। कुकडीन केरी। हा, खूड। खूड। हा। बक्क वेळार कर कर करीची, पुरे पकोडा वकडन फेक देऊनी। हा। दारलेन चले याडीची। कहा, कहा। हा, बरं। आई ओर बापेरी स्टेट जा। हा, बरं। वोन चायेनी। वोन चायेनी। राठोड सुभाष, रेवाळो सकरू नाईक टांडा, एर सामुती 51 रुपयार भेट वच। प्रेम सिंग रेवाळो। हा, प्रेम सिंग पेलिया, रेवाळो इस्पूर, एर सामुती सुद्धा 51 रुपया। सुदर्शन भाऊरो, हा, सुदर्शन भाऊर भाणजी रेवाळा सुरेखाबाई कानवा टांडा, एर सामुती 101 रुपयार भेट। हा। और साथों साथ जाधव शांतबाई। हमार भेन शांतिबाई। रेवाळ सकर्या नाईक टांडा, एर सामुती 21 रुपया। राठोड फुलाबाई, रेवाळ सकर्या नाईक। हा, राठोड फुलाबाई, रेवाळ सकर्या नाईक टांडा, एर सामुती सुद्धा 21 रुपया। वा। भजन आचो चालरो कर। हा, बरं। भेन मांगेनी तर धन दौलत। भेने मन भाई मायर बद्दल के जाऊं? हा। भेने मन भाई बद्दल कतराक छ जको केदू काई? हा, कनी? नाना, तोन छोरा दी। हा। महाराज म्हणे दी। हा। तोन छोरा दी। दी। तारकन 10 एकर खेती। हावनी। तोन छोरा दी। दी। हा, बरं। तारकन 10 एकर खेती। हा। पण, हा, पण, ओ माहिती 5 एकर इरिगेशन। हा। इरिगेशन कळच नी? हा। भिजवणेर, वल्ली तेर। हा। अन 5 एकर कोरडवाऊ। कोरडवाऊ। मोठ्या छोरान कोरडवाऊ दे द। देना। मोठे छोरान हा। कोरडवाऊ दे। देना। नानक्या छोरान इरिगेशन दे। हा, वल्ली तेर। तोन बचे दच नाना। कसेन बचे दिय? मारना कच? हा, बरं। मन कोरडवाऊ। हा। अन नानक्यान इरिगेशन। हा। ओवडीर भाग, एवडीर भाग दे। हा। आय दा, आय दा। एक भजन बोलून बंद। बेन, बेन, बेन। हा। अतरा शब्द के, एवडीर पार्टी देख। हा। मामा, दी भेने, तोन दी छोरी। हा। तोन दी छोरी। छोरी। एक छोरी क्लास 1 अधिकारीन the. The. अन दुसर छोरी कास्तकारेन देन देख। हा। किये काई बा? केई नी रे। One class 1 अधिकारी। आवडा समुद्रे पक्षा सकोल मनेर मार भेने छ। भेन, भेन। अन येंदुती टाळो मत खाओ। हा, बरं। भजनेन आता समाप्त करू छू। वा। सेवा हो रे कारण धुर रे। बाप धुर रे भाया। सेवा सरी को। बोल, बोल। बेटा कोनी मळ रज। कोनी मळ रे भाया। जय सेवालाल, जय सेवालाल। अबे तोळी जे बोलो, आछे आछे विचार सेवा भाया, जेता भाया, सुकालाल, बामणलाल, याडी मर्यामा, येंदूर भंडारेर परसाद समज लीजो मेर बाय बापो। शब्देर अपशब्द वेगे विये तो मार गुण दोष, ये गुणेन माफ करियो, असा अपेक्षा व्यक्त करूचून कार्य।